अस्सलाम वालेकुम नाज़रीन, असीं तव्हांखे आगाह पिया कयूं त अॼु शाम जो ॾियारी आहे ऐं असां ख़ैबर में वेठा आहियूं। असांजा हिंदू बिरादरी जा दोस्त ॾियारीअ जूं तयारियूं पिया कनि। इहे फटाका ऐं ॿियो सामान रखी वेठा आहिनि ऐं ही ख़ैबर शहर जो असां तव्हांखे सूरत हाल ॿुधायूं पिया त ख़ैबर शहर में बि जीअं पूरी दुनिया में अॼोको वॾो ॾींहुं ॾियारीअ जो मल्हायो वेंदो, तीअं ख़ैबर में बि ॾियारीअ जे ॾींहं खे वॾी अहमियत ॾिनी पई वञे। ऐं हिते असां वटि ख़ैबर में मेघवाड़ बिरादरी आहिनि, कोली आहिनि, भील आहिनि, बागड़ी आहिनि ऐं ॿियूं बि इलाही पंहिंजो हिंदुइज़म जूं क़ौमूं आहिनि जेके ॾियारी मल्हाइनि थियूं। ऐं असीं तव्हांखे ॾेखारियूं पिया त हीअ ॾियारीअ जो सामान आहे, फटाका ऐं इहे ऐं जेके ॾियारीअ में जी तयारी आहे, अॼु शाम जो हिननि जी तयारी आहे। अदा ये ॾियारीअ जी तव्हां कहिड़ी कहिड़ी तयारी पिया कयो, कहिड़ो कहिड़ो सामान रखियो अथव, फटाका कहिड़ा कहिड़ा आहिनि, केतिरे केतिरे जा आहिनि? 100 जा आहिनि, 500 वारो आहे, 400 वारो आहे, 250 वारो आहे। अच्छा, ये पंहिंजो कहिड़ो आहे? 250 500 रुपया वारो कहिड़ो आहे? 500 वारो ही लठ अथव। 500 रुपये जो इहो वॾो फटाको आहे जेको 2 फुटनि जो आहे। इहो इन जो कहिड़ो कमाल आहे? इहो बस्ट हणंदो किलेशन वांगुरु या ईअं आसमान ते फाटंदो? आसमान ते 8 फेर कंदो। आसमान ते 8 फेर कंदो, ज़बरदस्त। ऐं हिन मां रोशनियूं निकिरंदियूं? वाह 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 वाह। ये 500 रुपये जो आहे फटाको ख़ैबर शहर में जेको 8-10 रोशनियूं कढंदो ऐं 8 फायर कंदो ई न। ही ॿियो हिकिड़ो फटाको आहे जेको ही ॿुधाए पियो त हीउ 300 रुपये जो फटाको आहे। ऐं हिन जो कहिड़ो कमाल आहे, कहिड़ी ख़ासियत आहे हिन फटाके जी? ही बि मथे रोशनी करे वञी फटाको कंदो, ठकाक डराईंदो। ऐं अॼु राति ॾियारी आहे, ईअं न? तव्हां वॾे जज़्बे सां ॾियारी मल्हायो पिया ऐं असां तव्हांखे ॾियारी मुबारक था चऊं। जेके बि दुनिया जा हिंदुइज़म जा माण्हू आहिनि, असांजे तरफ़ां सभिनी हिंदू बिरादरी जे माण्हुनि खे ॾियारी मुबारक। हे पठाण मुंहिंजो यार आहे, ही बि फटाका वठणु आयो आहे ऐं असां तव्हांखे ॾेखारियूं पिया त असां हिननि खे ॾियारीअ जे ॾिण ते वाधायूं चऊं था। ऐं हिते ख़ैबर में ख़ैबर जा बि माण्हू हिते ज़बरदस्त ॾियारी तयारी करे वेठा आहिनि। फटाका ऐं इहे रखी वेठा आहिनि जेके अॼु राति ॾियारी मल्हाईंदा। ऐं ॿियो साईं कहिड़ो आहे? 300 खां ॿियो घटि वारो कहिड़ो आहे? घटि वारो ही कलेक्शन आहे यको बस्ट। ही घणी जो आहे? ही 250 में यको बस्ट मथे आसमान ते फाटंदो, हेठि फाटंदो, बाक़ाइदे फायरिंग कंदो। ही 250 रुपये जो आहे। हिन खां ॿियो 100 रुपये वारो, 150 रुपये वारो कहिड़ो आहे? 50 रुपये वारो। 50 रुपये जो ही आहे, बाक़ाइदे डबी आहे। ऐं 100 रुपये वारी? ऐं ही घणी जो आहे? ही 50 रुपये जो हिकिड़ो, ही बि मथे फाटंदो फटाको आहे। ऐं असां तव्हांखे ॾेखारियूं पिया त ही माण्हू ॾियारी जी तयारी पिया कनि। हिते ख़ैबर शहर में बि ॾियारी वॾे धाम धूम सां मल्हाई थी वञे ऐं धमाके सां मल्हाई थी वञे। ऐं हिते बागड़ी, कोली, मेघवाड़, ओड ऐं ॿियूं बि काफ़ी हिंदुइज़म जूं क़ौमूं आहिनि। हा बिल्कुलु बिल्कुलु सही, ॾियारी मल्हाइनि पिया। ऐं ईसाई, क्रिसमस सभु जेके बि हिंदुइज़म जा माण्हू आहिनि ॾियारी तयारी पिया कनि ऐं जेका अॼु राति मल्हाईंदा। हिन खां पुछ ये असां तव्हांखे ॾेखारियूं पिया त ख़ैबर शहर में ॾियारीअ जी तयारियूं, फटाकनि जी ख़रीदारी। ऐं हिन ॿुधायो त 500 खां वठी 300, 300 खां 250, 250 खां 100 ताईं बि फटाका रखिया आहिनि जेके माण्हू वॾी शौक़ सां ख़रीदारी कनि पिया, जेके अॼु राति फटाका फाड़ींदा। ये ॾियारी तव्हांखे कीअं लॻे? कहिड़ी तयारी कई आहे? माशाल्लाह माशाल्लाह, सुठी ॾियारी आहे। कपिड़ा वरिता आहिनि? हाँ हे कपिड़ा वरिता आहिनि। ॿियो छा छा वरितो आहे? सभु कुझु वरितो आहे। अच्छा, मिठाइयूं के फल फ्रूट ठहिया आहिनि? फल फ्रूट, नारियल। अच्छा अच्छा, तव्हां राति रखंदो? अच्छा, तव्हां दोस्तनि में बि शेयर कंदो पाड़ियार? सही ॻाल्हि आहे। सुबुह जो टाइम ते विझां थी। सही। सभु सुबुह जो थींदो। दोस्तों, ये ॾियारी तयारी थी रही आहे ख़ैबर में बि। पूरी दुनिया वांगुरु ख़ैबर में ॾियारी मल्हाई पई वञे। हिते हिंदुइज़म जा माण्हू वॾे शौक़ सां ॾियारीअ जे फटाकनि जे वठण में मसरूफ़ आहिनि। तव्हांखे ॾेखारियूं पिया।
वरी असां ॿिए वटि पहुता आहियूं। तव्हां वटि कहिड़ा कहिड़ा फटाका रखिया आहिनि? जी असल फटाका असल फटाका आहिनि। घणी वारा फटाका आहिनि? 60 वारा 60 वारा। ऐं वॾो फटाको घणी आहे? इहो 300 रुपए जो फटाको आहे। तव्हांजी ख़रीदारी बि थिए पई, हले पई? माण्हू वठनि पिया? घटि पिया वठनि? उहो छाजे करे? महांगाई जे करे या हूअं? अच्छा अच्छा, ॾियारी जी तयारी हले पई। हीअ लक्ष्मी बि ॾियारी जो सामान वठी पई वञे। सही। हीअ असांजो दीवान टंडो आदम जो आहे जेको ॾियारीअ जे तयारीअ लाइ हिन स्टॉल ते बीठो आहे, जेको फटाका छोकिरे खे वठी ॾींदो। तव्हां छा वठियो वञो? फटाका। घणा वरिता अथई? 2 बंडल। 2 बंडल वरिता अथई। घणी वारा? 60 70 वारा। 70 वारा। राति ॾियारी मल्हाईंदो? सही, ज़बरदस्त। ॾियारी कहिड़ी कहिड़ी ख़रीदारी कई अथई? सब कुछ करे वरी भी खरीदारी करी। अच्छा, ज़बरदस्त। केला को गिदरो को सूप। तव्हां ॾियो ख़बर ॾियारीअ जे मौक़े ते माण्हुनि में कीअं आहे मज़ो? तव्हांजी ख़रीदारी कीअं पई हले? सही पई हले? माण्हू ख़रीदारी कनि पिया शौक़ सां? तव्हां ॾियारीअ जी कहिड़ी कहिड़ी तयारी कई आहे? सब कुछ करे। अच्छा, फटाका भी वरता ने, मिठाइयूं भी वरतियूं, सब कुछ के? जबरदस्त। ये खैबर शहर में असां मौजूद आहियूं। हिते खैबर शहर में हिंदू बिरादरी पारां ॾियारीअ जूं ज़बरदस्त तयारियूं कयूं पियूं वञनि। जिन जो चवणु आहे त अॼु राति असां ॾियारी मल्हाईंदासीं। खैबर शहर में ॾियारीअ जूं तयारियूं ज़ोर शोर सां आहिनि ऐं हिते बि हिंदू एज़म जा माण्हू वॾी ख़रीदारी पिया कनि ऐं ॾियारीअ जे में ख़रीदारी में मसरूफ़ आहिनि।